चल मोर डब्बा ल दे, दे भैया मोर डब्बा ल दे। चाप दी सर। ये दे मेरे उल्टा सोच अच्छा टांग दे। अरे दादा रे, पैसा, पैसा। ये कोकरी, मछली धरे बर आए। चश्मा लगान दे यार, दिखत नहीं। तू वाला भी छाड़ दे, ठीक है? ले। तो संगवारी हो, ये हरे 1 के सिक्का। 1 के सिक्का एक अलग हो गए। 1 के सिक्का में 2 के सिक्का हरे, ये 5 के हरे, ये 10 के हरे, और ये हरे 20 के। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठन नया ब्लॉग में। तो संगवारी हो, सुबह सुबह के गुड मॉर्निंग। अउ आज मोला उठे में बहुत लेट हो गए हे, काबर कि मोर तबीयत थोड़ा ठीक नहीं है। आज सर्दी खांसी बुखार हो गए हे मोला। अउ ये नहा धो के हो गए रेडी। का करत हस संगवारी ते? क्रीम चुपरत हँव। नहा रहे हस? का? हाँ। त सुत के नहीं उठे रहे तब तक। अब मोर बेटी मम्मी मम्मी चिल्ला संगवारी हो। भात खाबो, भात। मैं लेट उठे हँव ना आज, तो फड़फड़ात हे। काय बेटा? काय? आजा, आजा बेटा, मम्मी के पास आजा। आजा, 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 उतर के आजा। अइसने फड़फड़ात रहिथे संगवारी हो, ओ मेर बइठे बइठे। आए बर। मजाल उतर के आए। लेकिन मजाल उतर के आए, जब तक नहीं लावे तब तक। आथे बुलावे त कभी कभी। बुला ना पैर ल हिला के। आ जा, ए जल्दी आ। आ पापा के ना चढ़ाऊँ, आ जा, जल्दी, जल्दी आ। आ जल्दी आ बेटा, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। देखो संगवारी कैसे उतर के आए। उतर के जल्दी आ, चढ़ाऊँ, जल्दी आ। भागत हे। आ, जल्दी आ, जल्दी आ। आ, चढ़ाऊँ, जल्दी आ, पलंग में चढ़ाऊँ, जल्दी आ। आ बेटा, जल्दी आ। देखत रहो संगवारी कैसे आही पापा कर जाके, जाके कि। आ, पापा कन चढ़ाऊँ, जल्दी आ। ये देखो। आ बेटा, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। जल्दी आ, जल्दी आ। आ, इतने पैर ऊपर कर दे, जल्दी आ। ए अम्मा, अरे मोर बच्चा, अरे बेटी। हाँ, खींच दे, खींच दे जल्दी। आगे भैया, मुक्कू बेटी आगे का रे? मम्मी कना आगे का? आ, आ बेटू, आ तो जल्दी आ। आजा, आजा, आजा। दर्पण में खेलही अभी वो। देखा तो संगवारी, अइसने करथे। बरोलिन ला देख डले भी। अब वो एक झन ओती बर फड़फड़ावत हे। अरे ए बिल्लू, डोकरा, आ। ए! ये काय हे? डांस, डांस करथस का रे मुक्कू? जा। जा। ओकर चिल्लाई खतरनाक रथे। मैं तो मार दूँ, मैं ले फेंक के, हाँ। हाँ, नहीं चिल्ला बेटी। आ, आ बेटा, उहू लात हूँ, रुक। आ जा। आ। आ जा। जा। आ। नाखून गड़ी। आ। आ, जल्दी आ। आ जा। दादा, इतना टेंशन में आ, दादा। कई टेंशन में हाथ संगवारी में करा चापथे हे। का बेटी, का हो गे? हाँ, का हो गे? हाँ। चिड़चिड़ा भी जाथे एक आध बार, उही पाथो की के। हाँ, हाँ। का बेटी? दई। एला भी प्यार चाहिए रहथे ना बेटा। और कैसे अब ओला देख जला नीला। कैसे धरन दे दिस तक एकदम। धरन देथे करके अब एकदम से मत करनी, गब ले धरी तोर हाथ ले। कैसनो कर दे। वो देखो, ओला देख, संगवारी हो देखो, टुक्कू ला ना हे करत ना, तब मुक्कू कैसे चिढ़त हे, देखत रहो संगवारी। काय था? भाई के तो चुप हो जा, अपन भागथे वैसने करबे त। ओ। आज बेटी तोला मैं पाहूँ, आ जाओ। आ जाओ। नहीं आता अभी। ते दिला है एक नंबर के। काय जा? बहुत चिल्लाए वाला थे। का हो गए? हाँ, अच्छा, पाक ले रे। आ। आना है, मम्मी कने आना बेटी। चिल्ला बेटी। काजू कौन खाई? काजू। काजू कौन खाई? काजू। काजू कौन खाई भैया? काजू। काजू कोन खाही? जल्दी बताओ, कोन खाही काजू? ते खाबे? अउ कुछ बोलबे कि खाली मिट्ठू मिट्ठू बस करबे? टुक्कू ल दिखा ना काजू, टुक्कू ल दिखा। ले, ले, सॉरी, सॉरी। तो चलो संगवारी हो, एमन खात हे काजू तीनों झन। अब मैं जात हूँ फ्रेश होए बर, नहा धो के फ्रेश होथों, दवाई भी खाना है मोला। तो जब तक के आप मन ह देखो, एमन कैसे खाथे, ये मुँह ला खाथे हदरहीन ह। चलो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, मैं फ्रेश होके आता हूँ। देख सकते हो एला, ये खाए बर बैठ गे, मोला अगोरिस नहीं है। अब का खात हस ते? रोटी? आज रोटी बनाए हस? रात के बचे वाला रोटी। अच्छा, मोर बर बनाए रहे। तोर बर बनाए रहे तो बचे रहे, तेला मैं खात हूँ। तब 12 बजे थे संगवारी हो, तो एकर संग मैं भूखे मर जाऊँ रोज के रोज इसने। इतना झूठ काबर बोलथस 12 बजे? देखो संगवारी, सुबह के 6 बजे बर अभी 5 मिनट बाचे। अब एला देखो। मोर मोबाइल है, देखो संगवारी हो, देख सकते हो। मोबाइल में हम का देखबो? वो घड़ी के ये कांटा ना ढीला हो गया। ए, ते कहाँ टीवी देखे बर गेस? आ, एती आ बेटा। आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी। मैं जात हूँ। ए दे, मैं जात हूँ, जात हूँ। जात हूँ, मैं जात हूँ। जल्दी आ, जल्दी आ। जाओ। जा, जल्दी जा। जल्दी आ। जाओ। आजा, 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 आजा। आजा, आजा, आजा। आजा बेटू। देख कैसे मम्मी, मम्मी के। काय ता? आ बेटी, आ। आजा बाबू, आ। आजा बेटू। का होगे मम्मी के बेटू ला रे? ए दे रे, ए ददा, ए ददा, एक झन कहाँ चढ़त? 100 की स्पीड में दौड़ के आए हैं। काय? काय बेटा? काय? ए रे सोनू बेटू, देखो संगवारी हो, मोर राजा बेटा कतना सुंदर है, है ना? हाँ, मेरा बेटू भैया, हाँ, पापा को बेटू भैया। पानी गरम हो गया। चल जा, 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 मम्मी कन जा, मैं जात हूँ। बाय। बाय बाय। हाव, हाव। दे मोर डब्बा ल दे। देख कैसे चाबे बर आज संगवारी देख। चल मोर डब्बा ल दे। दे भैया मोर डब्बा ल दे। चाब दिस हरामी ह। धर के नहीं भाग सकत है, धर के भाग जाते सब। मुक्कू, जिद्दी नहीं मुक्कू, मुक्कू, मुक्कू। गेल टुक्कू ले है बेटा, ते चाब। ये संगवारी हो गुस्सा हो जाथे, डब्बा उब्बा ल धरे रहबे ना, धरे रहथे, वो मांगबे ना त गुस्सा हो जाथे। दे बेटा। मस्त ना। संगवारी हो, मैं नहा धो के हो गे हूँ रेडी, खा पी के हो गे हूँ रेडी, ब्लॉग बनाए बर भुला गे रहूँ संगवारी हो, अभी सुरता आत हे। अब ये ह अपन बूता में लग गे हे, काम बूता में। अउ काखर सन गोठियात तेला मैं नहीं जानो, काखर सन गोठियात हे? मोर बहिनी सन। त जय जोहार संगवारी हो, का करत हो? मैं सिलाई करत हूँ। ओला कहात हूँ। ए, चल, ले आ, का करत हस ते बता दे। त संगवारी का करत हस बता। त संगवारी हो, आप मन ह आवाज ला सुन के बताहू कि कोन हरे। अउ कमेंट में बताहू कि कोन हरे, है ना? अउ संगवारी हो, अउ ये नोनी तको वीडियो बनाना चालू करे हे, चालू करे हे। नया चैनल खोले हे, अउ ब्लॉग डालथे रोज। जल्दी जल्दी जाके चैनल ला सब्सक्राइब करहू। फनी वीडियो देखना है त एकर चैनल ला सब्सक्राइब कर दू। हाँ बेटा, आत हूँ, आत हूँ, आत हूँ। मम्मी, मम्मी कैसे चिल्ला देगा। तो का तुम्हार प्लान बनत? तो संगवारी हो, एमा एकर मन के कुछ प्लान बनत हे, शायद एमन कहीं जाने वाले। अउ कहाँ जाने वाले, बहुत जल्दी आप मन ला हमर मन के दोनों झन के ब्लॉग में देखे ल मिलही। आप मन कमेंट करहू, आवाज ला पहचान सकथो कि नहीं पहचान सकथो, देखथन। ले ले संगवारी, एक बार बोल, जय जोहार संगवारी हो कहिके। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? स्वागत है मोर यूट्यूब चैनल में, कहि देना। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। अभी एमन ला मैं कुछ देथों यार, चिल्लात हे बहुत मम्मी मन। ले बेटा, ले। देखो संगवारी हो, हमर मुक्कू कहाँ खुश रहे। ए ले बेटा, ए ले खा, जल्दी खा, जल्दी खा। हाँ, खाई। मैं भाई ल तको देवत हूँ बेटा। अउ संगवारी है तब बताना चाहिए ना, बताओ ला कि ए बेटा, कैसे कैसे प्लान बना। ए ले, धर धर धर। देखो कैसे खात संगवारी, एकदम स्पेशल धर के इसने खाथे मन। तो बने रहो वीडियो में संगवारी हो। आज ना मैं ना नहाए खाए हूँ अब्बड़ बेर के, अउ भुला गे रहे हूँ वीडियो बनाए बर, कुछ कुछ काम में व्यस्त हो गे रहे हूँ, एकर सेती ना वीडियो नहीं बना पाए हूँ संगवारी हो। तो आप मन ना कंटिन्यू अभी बने रहो, अभी ये वीडियो ला पूरा कंटिन्यू करबो रात तक। का बनाबो, कहाँ जाबो, सब चीज आप मन ला दिखाबो, ठीक है। तो वीडियो में बने रहो संगवारी हो। मन आए हन मधु घर, अउ मधु ह अपन गुल्लक ला दे दे भाभी ल फोड़े बर। ले देख नहीं थी। चाय नाश्ता खा रहे हैं संगवारी हो, ये देख अतना कन बाज गे हे। बैठे संगवारी हो। हाँ। एक कनी खा ले रहने दिया। मीठा मीठा लागत ना। हाँ। ये लजाथे संगवारी हो, रोटेट वाली हरे है। साड़ी लाए ना, तो पैसा दे बर ना, साड़ी वाला पैसा दे बर पैसा नहीं कि गुल्लक ला फोड़ो का। अरे यार संगवारी, ते साड़ी वाड़ी मत दिखा यार ब्लॉग में। का बर यार? कलेक्शन मांगते रहे। तो फिर पब्लिक भी डिमांड करे साड़ी के, है ना? ना बाबलू? हाँ। है? ए, लड़का स्मार्ट दिख रहा है लेकिन। अरे? मत देखा, ए, स्मार्ट दिख रहा, तू देखा, चक चक। मत दिखा, कहा लजात संगवारी हो यार। हाँ, लजात नहीं है, वो वीडियो में आई भी है, चड्डा पहन के बैठे देखा करती नहीं यहाँ। वाह। समझ गए। तो संगवारी हो, आज हमन भुला भुला के बनाए हन ब्लॉग ला दिन भर में। हाँ। मुश्किल से मतलब ना 4-5 मिनट के भी नहीं बने होही वीडियो ह। 4-5 मिनट के भी नहीं बने होही वीडियो ह। नहीं है? तब मैं बबलू नहीं लेत रहे हो ना, अब ऐसे करूँ तब। अब देखथन कितना लाइक व्यूज आते हैं ना संगवारी हो। हाँ। ला जल्दी फोड़बो यार, गुल्लक ला फोड़े ल कहाथे। अब देखथन एमा कतना पैसा निकलथे संगवारी हो। मधु कतना हाथ से फोड़े ल कहाथे, बोल ना। मैं तो मत फोड़ बोलत हूँ। वो नया लेके उन्हें ट्रांसफर करूँगा, गिनूंगा कतना का सेकंड रहे होंगे। हाँ। चल दी। नया सिक्का रही तो हमन सेल करबो यहाँ। तब फोड़ूँ तब 50% मोला देबे। हाँ। है? हाँ। चल संगवारी हो, धरो भी फोड़त हूँ। देख भाई, ऐसा है। अरे बाप रे, तो भारी एकन भरा है रे। सिक्का सिक्का है दादा। नोट के नामो निशान नहीं लगा। ये नहीं फूटे, मोला पथरा लाना दे। अरे यार, वो तो पूरा सिक्का ही सिक्का है। तो का हो बेटा? अरे, नोट वही कहात रहे, पूरा सिक्का ही सिक्का है संगवारी हो। नोट है ही नहीं है वहाँ। पटक दे। पटक दे इसने। वाह, वाह, ज्यादा। देखा था? संगवारी हो, पूरी गुल्लक। रहा, चश्मा ले रन देखे में चमकी। बाहर दे पैसा, पैसा संगवारी हो। क्या हाथ दे? पूरा सिक्का, सिक्का धर के दादा। तीन तो ले ले पर जीते हैं, 10-20 सबके है। नोट वोट डालना चाहिए था। खराब हो जाते। तो संगवारी हो, ये दे मेरे उल्टा थोड़ा सा अच्छा टांग दीजिए। अरे दादा रे, पैसा, पैसा। एक कोकरी, मछली धरे बर आए। भाग मत जाए दीदी। दादा रे, पूरा रायपुर के सिक्का ली सकेल डरे लगा थे। बिस्सी, बिस्सी मोला देबे, ठीक है? ये तो नहीं है। ये देवे ना, एक था। संगवारी हो, अभी गिनती चालू है, आप मन बने रहो पहले छांट लो 5-10 ला अलग अलग। छांटो, छांटो, बिनो, बिनो, जल्दी, जल्दी बिनो। 20 ला हमन 50 में बेच सकते हैं। मैं 10-10 के उठा दो, तुमन 5-5 और 10-10 उठाओ। हाँ, देखा 10, ओकर दिमाग ला। ठीक है। ये साल के हरे हुए हैं? संगवारी हो। ये 20 के कि 10 के? अभी ये साल तीनों भाई बहन लग गए सिक्का बिने में, छांटे में, और मोला वीडियो बनाए बर भिड़ा दे, देख सकते हो आप मन। वो काम का आया था। बोला, मैंने कहा, "सती छुअन नहीं देता, का पता है, का कैसे, कैसे करके आता?" सुन ना, सुन ना। हाँ। एती देख, हाँ। तोर से कम हो। 5X में बना, तब सब झन जाते हैं। आप बना ले सकते हैं। 2X में नहीं आता। थोड़ा देर में जूम जूम कर करके बना लो। तीन नहीं आत हस। नहीं आत है। खा लेना, तो अभी इसने बना ले, जब इसी दिखावे ना, तब वो 2X 1X कर ले। जैसे संगवारी हो, का है, रात में घर के अंदर में काला काला आथे वीडियो। का चीज बर आन, का करे बर बैठा दे हमन? पूरी ये सिक्का भी नहीं मिला दी समझ, एक भी सब। रुक, चश्मा लगान दे यार, दिखत नहीं। तू वाला भी छाड़ दे, ठीक है? 10 के सिक्का कौन धरे? ये दे 10 के सिक्का, हाँ। ये दे, हाँ, ये 10 के सिक्का। ये भगवान, 3000, 2000 को बोले। हो गई, होई, हो गई, होई। नया वाला सिक्का भी होई, इसमें वाला 5 के काट। एक एक दो दो के अब एला अलग करो। एक एक दो दो के अलग करो। 20 के डिजाइन। हाँ, अच्छा डिजाइन है 20 के में। चाहिए रही तो जरूर बताओ। हाँ, संगवारी हो, 20 के सिक्का चाहिए रही, जरूर बताओ। 5 के सिक्का मने 30 लाख। ये मेरे 5 के सिक्का है। हाँ। 140 रुपए है, तो एला हमन 200 में बेच सकते हैं। हाँ, अब 40 रुपया ला। अरे, 200 में ली ना, हाँ। खरीदार मन। अच्छा। चलो, तुक्की ले लग कर। ये हरे पूरा 5-5 के, अउ ये दे 2 के छटावत हे, अउ ये हरे 20 के, अउ ये हरे 10 के। थोड़ा दूर दूर दूरी बना के रखिए, लाइट दिखा के रखिए। गिरने के बाद मिक्स नहीं हो जाए। बस हमन 20 के सिक्का सेल करना चाहत हन। वो देख, 20 के सिक्का भी सेल करूँगा आज बबलू में। ते कैसे 1 रुपये मिला देते? नो। दो है। कितना? दो? दो। 2 रुपये छाटो। तो संगवारी हो, अभी जब तक आप मन रुको, पूरा एक साथ छाट लेथन, तेकर बाद आप मन ल दिखा दो। सिक्का अलग अलग हो गए हे, 5 के अलग, 10 के अलग, 20 के अलग, 20 के। और 1 के अलग। अभी मन ला मतलब इकट्ठा करत हन, 10-10 20-20 के बनात हन, फिर आप मन ला दिखात हन। ले। तो संगवारी हो, ये हरे 1 के सिक्का। 1 के सिक्का इतनी अलग हो गए। 1 के सिक्का में 2 के सिक्का हरे, ये 5 के हरे, ये 10 के हरे, और ये हरे 20 के। तो अब चलो टोटल करो। ये देख, ये ना 10-10 के ला मैं करे हूँ, कितने बताऊँ? 10-10, ये 100 है, 10-10 तो रखे हूँ। भुला जा, रुक जा। हम निकाले हैं कैलकुलेटर। हाँ, तो संगवारी हो, ये है 100, 200, 300, 400 और ये नौ ठने, मतलब 90। 490। हाँ, ये चारों 100-100 है और ये 90 है। हाँ, ठीक है? चलो, कर गुल्लक में 490, ठीक है? भाई, 90 मत कर, ये दे, चार हो गए, पाँच। नहीं, इसने रहन देना, ऐसे सिक्का सिक्का में, ठीक है? ये 490 हो गए 10-10 के, ठीक है? अब ये 5-5 के हरे? ये 20 के ले लेना, 50। 20 के ले ले। ये 20 के संगवारी हो, ये देख सकते हो, क्या नहीं है? 140। गिने हस? हाँ। सात सिक्का है। सात सिक्का है, मतलब ये 140 जोड़। सात सिक्का। 140। ये देखो, इतनी कैलकुलेटर। कैलकुलेटर चलत हे तीवन। अब ये कतना कतना बना हो? 10-10 के? 50-50 के। 50 के। एक, दो, तीन, चार, रख। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 500। एक ठन ज्यादा नहीं है मधु? नहीं। बराबर सब सिक्का। कितना है? 10 है ना, पाँच दाम 50 हो गए ना। 30 रुपया। ये दे में ज्यादा है। वही मैं बोले हूँ ना। ज्यादा निकल गए दू ठन। छः, तो आठ, 10। अपन बोली फोड़े ते उबरा। 50 के है? तो 50 दाम 500 हो गए। अरे, त तुमन कैसे गिने हो? बोतली फोड़े ते उबरा के ना पढ़े बर। चल, अरे, ऐसे कर लेन, बराबर समझ आ जी, कम ज्यादा। हाँ, अलग अलग सिक्का मन छोटे बड़े सिक्का है। तभी तो एक्स्ट्रा हो गए, इसे दे। कई ठन जाते में तो वो करज कर लागत है। या तो तुमन कैसे करे होता? एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, ठीक। चल, चल, बाकी 10-10 है, एक एक कंफ्यूज। कितना है? 10 तो है, 500 ली चले। चार। हाँ। चार, आठ, दो, 10। 500 है ना? पाँच दाम 50। चल, 500 ये हो गया। अब ये दो दो खरीदा। जो सिक्का मन ला गिन रहे, वाला साइड कर दो। रहने दो ना, इसे रहा, साइड में होगी ना वो। डिजाइन। ये दो दो खरीदा? हाँ। 10-10 सिक्का। आप लोग 10-10 के हाँ, 20-20 रुपया। ओ हाँ, 20-20 रुपया। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10, 11, 12, 13, 14। 128 रुपये। 128 नहीं। कितना होइस यार? वो 20-20 के है। 20-20 के नहीं? अच्छा, 20-20। 14 है ना? हाँ। 20 रुपया है ना? हाँ। है? हाँ, हाँ। एक ठो में 20। त मैं कितना बोले यार? 280 रुपया। 128। हाँ, मतलब ऐसे दो के हिसाब से जोड़। हाँ, चल ठीक है। ठीक है संगवारी हो, बोरा हो गया था। कितना होई? 280 ना? ज्यादा होई कि 280 ही होई? 4, 2, 6, 2, 8, 2, 10, 200। 2, 2, 4, 2, 6, 2, 8, 10, 200। ठीक है। 280 तो होइस हे। तो पहले क्या 280? अब 180 बोल। 1, 2, 3, 4, 5 लाइन। अच्छा भाई, हो गए। 280 जोड़ चल। और 200। 200। हाँ, और ये 80। 80। 80 रे पगला, 40 का। 80। दोनों भाई पगला गए। काय रे संगवारी, इतना सिक्का एक साथ नहीं गिनना। पागल हो गए। पगला गए। पगला गए हम। अब एती एक के बारी ना, ये 10 10 के रखे हूँ, 10, 20, 30, 40, 50, 60, ये 70, 80, 90, 100, 110, अउ हाँ, ये दो दो के हरे, यहू 10 हे। एती ला ले रहे 120 रुपये। अरे, 130। अउ ये पाँच के बचे रहिसे, 130। चल, जोड़, कतना होइस? 1540। दिखा। 1540। दिखा तो इतना सारा। तो संगवारी हो, अतना सिक्का सकेले ए नोनी हा। तीन ठन आ जाही। अब 3000 होही का? 2000 के हो। 19 से ज्यादा। चलो संगवारी हो, अतना सिक्का निकले हे। अब ये सिक्का ला लेके जाही अउ एकर नोट बनाही। तो चलो संगवारी हो, अब हमन जात हन, सिक्का पानी गिना गे हे, एमा आधा मोरे, आधा एकर हे। पहली फोड़े से पहली डील होए रहिसे। हाँ। ठीक है, तो आज के ब्लॉग ला करथन यहीं खतम। अभी हमन यहीं से खाना वाना खा के जाबो। मधु, का सब्जी बना हस? हैं? हाँ? चिकन। चिकन बना हूँ का संगवारी हो? फेवरेट सब्जी। लेकिन ब्लर ब्लर होवत हे वीडियो हा। मोर फेवरेट बने हे। हैं? बाबू से सच्चाई बता। का सब्जी? चिकन। चिकन। लबारी। त संगवारी हो भैया मन नी, खाना कैंसिल, यहाँ हमन अपन घर में जाके खाना खाओ। बरबट्टी आलू है। बेइज्जती। हमन अपन घर में जाके खाओ संगवारी हो भाई, का परेशान नहीं करने वाला, है ना? तो चलो सिक्का मन ला सकेलो, मिलथन एक ठन नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।